जय जोहार संगवारी हो, मैं हरव अमिता, अपन यूट्यूब चैनल सीजी रियल वाव में आप जम्मो झन के स्वागत करत हव संगवारी हो। त कइसे हो आप मन? उम्मीद करत हव कि आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, आज आप मन के लिए मैं एकदम जबरदस्त वीडियो लेके आए हव संगवारी हो। ये मोर पहली ऐसे वीडियो हरे संगवारी हो, अभी तक मैं अइसना वीडियो नहीं लाए रहे हव। त संगवारी हो, अधिकतर जो है वो मोर व्लॉग वीडियो आप मन देखथव मॉर्निंग रूटीन के, डेली रूटीन के। त संगवारी हो, आज मैं आप मन के लिए एक हटके वीडियो लेके आए हव, एक अलग वीडियो लेके आए हव संगवारी हो। त जैसे कि आप मन थंबनेल में देखे होहू, त मैं आप मन के लेके आए हव मोर रेडीमेड ब्लाउज के कलेक्शन संगवारी हो। त चलो वीडियो ला स्टार्ट करथन अउ देखथन कि संगवारी हो मोर पास जो है वो रेडीमेड ब्लाउज के कैसे कलेक्शन है संगवारी हो। त पूरा जो है आज के वीडियो बहुत ही जबरदस्त होने वाला है, त पूरा वीडियो ला आखिरी तक जरूर देखो संगवारी हो। अउ वीडियो ला शुरू करे से पहले संगवारी हो आप मन से एक विनती है, अगर आप मन मोर ऐसने ब्लॉग वीडियो देखना चाहत हो संगवारी हो, जल्दी से जल्दी हमर चैनल ला सब्सक्राइब कर देवो संगवारी हो, ताकि मैं जब भी कोई वीडियो डालूँ त ओकर नोटिफिकेशन आप मन तक तुरंत पहुँच सके अउ आप मन मोर जम्मो वीडियो के लाभ ले सको संगवारी हो। अउ संगे संग बेल आइकन ला घलो दबा देवो संगवारी हो। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन अउ देखथन कि मोर पास कैसना कैसना ब्लाउज है, वो भी रेडीमेड कलेक्शन संगवारी हो। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन संगवारी हो। कि पहला ब्लाउज कौन से है, त देखा संगवारी, ये है मोर सबसे फेवरेट ब्लाउज है संगवारी हो। अउ एकर कपड़ा एकदम सॉफ्ट है, एकदम मुलायम है संगवारी हो, जबरदस्त है। एकर जो गला में डिजाइन है बहुत ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो, पहने के बाद देख सकथव आप मन ह। ये कुछ इस प्रकार से फ्रंट अउ बैक संगवारी हो देख सकथव, अउ साइड से एमा चैन घलो दे हे संगवारी हो, ये प्रकार से देख सकथव आप मन। तो संगवारी हो, ये ह मोर पूरा रेडीमेड ब्लाउज है। तो मैं आज आप मन के लिए रेडीमेड ब्लाउज के कलेक्शन लेके आया हूँ संगवारी हो। यहाँ से एला घुसा के पहनथे संगवारी हो, देख सकथव कितना सुंदर है, स्लीव्स में मस्त बढ़िया है, फ्रिल वाला डिजाइन है संगवारी हो। तो ये कपड़ा बहुत अच्छा है, पहने के बाद बहुत अच्छा जचथे संगवारी हो। तो एला मैं ह मंगाए हूँ संगवारी हो ऑनलाइन मीशो से, बहुत अच्छा है संगवारी हो। अगर आप मन लेना चाहत हो त कमेंट करहू कि संगवारी हो आप मन ला कैसे लगिस हे ब्लाउज के कलेक्शन अउ कौन कौन से ब्लाउज आप मन चाहत हो, त आप मन जल्दी से कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, ताकि मैं आप मन के, अगर आप मन लेने के इच्छुक हो संगवारी हो, त एकर प्राइस टैग मैं आप मन ला जो है अवेलेबल करा सकूँ, एकर रेट आप मन ला अवेलेबल करा सकूँ संगवारी हो। एला मैं मीशो से ऐप से ले रहे हूँ, देख सकथव आप मन ह। त ये होइस ब्लाउज नंबर 1 संगवारी हो। चलो अब देखथन दूसरा ब्लाउज। दूसरा ब्लाउज देखात हव संगवारी हो, वो हरे नेट के ब्लैक कलर के। अधिकतर जो ब्लाउज है संगवारी हो मोर करा ब्लैक के ज़्यादा है, त आप मन ला मैं देखावत हव दूसरा ब्लाउज। अउ ये हरे संगवारी हो नेट के ब्लाउज, देख सकथव कतेक सुघर लगत हे पहने के बाद। अउ मस्त बढ़िया फ्रिल डिजाइन है, देख सकथव आप मन ह एकर बाहा म। अउ पहने के बाद बहुत ज़्यादा सुंदर लगथे संगवारी हो। ये हरे फ्रंट अउ बैक देखात हव पीछे साइड, ये संगवारी हो पीछे तरफ हुक लगे हे संगवारी हो, देख सकथव आप मन ह ये दे। त ये ह पूरा नेट के संगवारी हो, बहुत सुंदर डिजाइन है। आप मन ला मैं पास से दिखावत हव, बहुत बेहतरीन है संगवारी हो। जल्दी जल्दी कमेंट करके बताओ कौन कौन से ब्लाउज आप मन ला अच्छा लगिस हे संगवारी हो। त एला कोई भी साड़ी के साथ पहन सकथव संगवारी हो। एकर सेती मैं एला ले हव ब्लैक, बहुत अच्छा रहिथे, अधिकतर साड़ी में जो है मैच हो जाथे संगवारी हो। त उहू ला मैं ऑनलाइन मंगवाए रहे हव संगवारी हो, मीशो से ही मंगवाए रहे हव। ये होइस हे दूसरा नंबर के ब्लाउज। अब एकर बाद देखावत हव संगवारी हो तीसरा नंबर के ब्लाउज, पूरा वीडियो में बने रहो। अब सबसे जबरदस्त वाला ब्लाउज देखात हव संगवारी हो आप मन ला, सबसे महंगा ब्लाउज संगवारी हो, देख सकथव आप मन ह। जतका ज़्यादा सुंदर दिखत हे संगवारी हो, एकर रेट भी उतना ही ज़्यादा है। कितना सुंदर डिजाइन है, देख सकथव ये सामने के लुक है संगवारी हो, देख सकथव। अउ एकर स्लीव्स में कितना अच्छा डिजाइन दे हे, देख सकथव संगवारी हो। अउ ये कपड़ा जो है कॉटन के है संगवारी हो, बहुत ज़्यादा मस्त बढ़िया मुलायम सॉफ्ट है। ये हरे सामने के लुक अउ पीछे के लुक दिखावत हव संगवारी। ये हरे पीछे के लुक, पहने के बाद बहुत ज़्यादा जबरदस्त लगथे संगवारी हो। एला भी कोई भी साड़ी के साथ आप मन पहन सकथव, जबरदस्त लुक आही, एकदम फैंटास्टिक, भारी सुंदर दिखहू संगवारी हो। यहू ला मैं हा जो है संगवारी हो मीशो से मंगा रहे हव, अउ सबसे महंगा ब्लाउज हरे संगवारी हो। त कौन से ब्लाउज आप मन ला पसंद आथे कमेंट करके जरूर बताहू। ओकर बाद मैं संगवारी हो एकर मन के रेट ला आप मन ला बतावत जाहूँ। चलो अब देख लेथन संगवारी हो अगला ब्लाउज। तो देख सकथव संगवारी हो, एकदम डीप गला के हरे एहा। एकर में स्लीव्स नहीं है संगवारी हो, देख सकथव एकर में बाहर नहीं है, हाफ स्लीव्स के हरे एहा। ये सामने, ये पीछे संगवारी हो, ये डोरी दे हे बांधे बर। बहुत अच्छा, बहुत सुंदर लुक आथे संगवारी हो, जबरदस्त। ये डीप गला दे हे, भारी सुंदर लगथे संगवारी हो, पहिने के बाद दिल खुश हो जाथे। ओहू ला मैं ऑनलाइन मंगाए हँव संगवारी हो, मीशो से ही। बहुत सुंदर हे ये ब्लाउज भी संगवारी हो, लेकिन एमा स्लीव्स नहीं है, हाफ स्लीव्स के हवे संगवारी हो। तो ज़्यादा से ज़्यादा कमेंट करो कि कौन से ब्लाउज आप मन ला पसंद आवत हे संगवारी हो। अउ आज के वीडियो के आखिरी कलेक्शन आप मन बर दिखात हँव संगवारी हो, आखिरी ब्लाउज। अउ मोर अगला वीडियो आही संगवारी हो, ओमा जो है मैं, हाँ, आज दिखात हँव रेडीमेड ब्लाउज कलेक्शन। अउ अगला वीडियो में अउ जो मोर कैसे कहाँ से सिलवाए हँव वो वाला बताहूँ संगवारी हो, कैसे हे तेला। त देख सकथव आप मन हा, ये हरे आखिरी ब्लाउज आज के, देख सकथव मस्त रेडीमेड ब्लाउज हे संगवारी हो। त ये हरे संगवारी हो मोर तीजा के, त एला मैं ऑनलाइन नइ मंगाए हँव, एला दुकान से ही खरीदे हँव। तीजा के साड़ी वाला हरे संगवारी हो, ये देख सकथव कतेक सुघर डिजाइन हे। ये सामने अउ ये पीछे संगवारी हो। तीजा ल मैं जब आए हँव संगवारी हो, त पहिने भी रहे हँव, वीडियो में आप मन देखे हो, बहुत सुंदर डिजाइन हे, बहुत अच्छा लुक आथे संगवारी हो। त आज रहिस हे संगवारी हो ये कुछ मोर ब्लाउज के कलेक्शन। आप मन ला कैसे लगिस हे जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। त चलो बहुत जल्दी अउ मोर बहुत सारा कलेक्शन आने वाला है संगवारी हो, अउ ब्लाउज के कलेक्शन लाहूँ आप मन बर, अउ मस्त बढ़िया बढ़िया साड़ी के मोर कलेक्शन लाहूँ, न्यू साड़ी कलेक्शन संगवारी हो। त वीडियो के इंतजार करहू। त चलो आज बर मोला देवो विदा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में मिलहूँ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।